ଶ୍ରୀମନ୍ଦିର ରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସାଆନ୍ତାଣୀ ଅଲୋଡ଼ା ଏ କଥାଟା ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ ନ ହୋଇପାରେ, କିନ୍ତୁ ଏକଥା ସତ ଯେ ଗଲା ପ୍ରାୟ 40 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ସମୟ ହେଲାଣି ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରେ 6ରୁ 7 କେଜି ଓଜନ ସୁନାର ଏକ ଭବ୍ୟ ଲକ୍ଷ୍ମୀ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି ହେଇକିରି ଆଉ ପୂଜା ପାଉନାହାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଏତେ ବର୍ଷ ହେଲାଣି ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ମୂର୍ତ୍ତିଟି ରତ୍ନଭଣ୍ଡାର ରୁଦ୍ଧ କୋଠରୀ ଭିତରେ ପଡ଼ି ରହିଛନ୍ତି। କ'ଣ ପାଇଁ? ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରକୁ ଯେଉଁମାନେ ଯାଆନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦର୍ଶନ ତ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ କେହି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଦର୍ଶନ ନ କରିକିରି ଘରକୁ ଫେରନ୍ତିନି। ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଆନ୍ତି, ସେଠି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଦର୍ଶନ କରନ୍ତି ଏବଂ ଦର୍ଶନ କରିସାରିଲା ପରେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ବି ଆସନ୍ତିନି। ସେମାନେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମନ୍ଦିର ସାମ୍ନାରେ ବସନ୍ତି କିଛି ସମୟ, ତାପରେ ଆସନ୍ତି। କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯେ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଯେତିକି ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଆଯାଏ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ମଧ୍ୟ ସେତିକି ପ୍ରାଧାନ୍ୟ ସେ ଉପଭୋଗ କରନ୍ତି ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ଠାରୁ ବା ଭକ୍ତମାନଙ୍କ ଠାରୁ। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ 6-7 କେଜି ସୁନାର ଏକ ଭବ୍ୟ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି ହୋଇ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କାହିଁକି ଏତେ ବର୍ଷ ହେଲାଣି ଅପୂଜା ପାଉଛନ୍ତି? ଅପୂଜା ନ ହୋଇକରି କାହିଁକି ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ଏତେ ବର୍ଷ ଧରିକି ଅଛନ୍ତି? ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗୁଛି। ଏ କଥା ପ୍ରାୟ କହିବାକୁ ଗଲେ 1985 ପୂର୍ବରୁ ଏ କଥା ଉଠିଲା। କ'ଣ ଉଠିଲା ନା, ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଯାଇଥିବେ ଏବଂ ରତ୍ନ ସିଂହାସନ ପାଖାପାଖି ଯାଇଥିବେ, ଯେଉଁଠି ଜଗନ୍ନାଥ, ସୁଭଦ୍ରା, ବଳଭଦ୍ର ବସନ୍ତି, ତାଙ୍କ ଠିକ୍ ପାଖାପାଖି ଦେଖିବେ ଆଉ 4ଟି ମୂର୍ତ୍ତି ପୂଜା ପାଆନ୍ତି। ଛୋଟ ମୂର୍ତ୍ତି, ଯଥେଷ୍ଟ ଛୋଟ, ସେମାନେ 4ଟି ମୂର୍ତ୍ତି ପୂଜା ପାଆନ୍ତି। ସେ 4ଟି ମୂର୍ତ୍ତି କିଏ ନା ସରସ୍ୱତୀ, ହନୁମାନ, ଭୁବନେଶ୍ୱରୀ ଏବଂ ଲକ୍ଷ୍ମୀ। এই ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ମୂର୍ତ୍ତିଟି ପ୍ରାୟ 1 ଫୁଟରୁ 1.5 ଫୁଟ ଭିତରେ ହେବ। ଏ ମୂର୍ତ୍ତିଟି ପ୍ରଥମେ କାଠରେ ତିଆରି ହେଇଥିଲା ଏବଂ କାଠରେ ତିଆରି ହେଲା ପରେ ତା ଉପରେ ସୁନା ପାତିଆର ଛାଉଣି ଦିଆହେଇଥିଲା। ଭିତରେ କାଠ, କାଳକ୍ରମେ ଦେଖାଗଲା ଯେ ଯେଉଁ ସୁନା ପାତିଆର ଛାଉଣି ସେଥିରେ ଦିଆଯାଇଛି ସେଥିରୁ ଖଣ୍ଡେ ଖଣ୍ଡେ କୁଆଡ଼େ ଗାୟବ ହେଇଯାଉଛି, ଉଭାନ ହେଇଯାଉଛି। ଅନେକ ତା ଦେହରୁ କହିଲେ ଭିତରୁ ବୋଧେ କାଠ ପାଣି ପାଇକିରି ଫୁଲୁଥିବ, ତେଣୁ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଗଳି ପଡ଼ୁଛି। ଆରେ ଯଦି ବା ପଡ଼ିଗଲା, ଗଲା କୁଆଡ଼େ? ସେ ତ ମିଳେଇ ଯିବନି। ସେ ତ ଚିନି କି ଲୁଣ ନୁହେଁ ଯେ ଗୋଟେ ଧାତୁ, ସେ ଯେତେବେଳେ ତଳେ ପଡ଼ିବ ସେ ସୁନା ହେଉ କି ରୂପା ହେଉ ମିଳେଇ ତ ଯିବନି ପାଣି ଲାଗିକିରି। ତାହେଲେ ଗଲା କୁଆଡ଼େ? ତେବେ ଯାହା ହେଉ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପକ୍ଷରୁ ଗୋଟେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଗଲା ଯେ ଆମେ ଏଇ ମୂର୍ତ୍ତିକି ବଦଳେଇକିରି ଆଉ ଗୋଟିଏ ମୂର୍ତ୍ତି କରିବା। ଭଲ କଥା। କେଉଁଠି ସେ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି ହେବ ନା ଆମର ଏଇ ପୁରୀରେ ଯିଏ କାରିଗର ଥିବେ ତାଙ୍କୁ ହିଁ ଆମେ ଦେବା, ସେଇ ଗୋଟେ ନୂଆ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି କରିବେ, ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପୂଜା ପାଇବେ। ୟା ପରେ କ'ଣ ହେଲା ନା ଜଗନ୍ନାଥ, ହଁ ଏକଥା ମଧ୍ୟ ନିଷ୍ପତ୍ତି କରାଗଲା ଯେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ଯାହା ସୁନା ଅଛି ସେଇଥିରୁ 6 କେଜି କି 7 କେଜି ଓଜନର ସୁନା ଦିଆଯିବ କାରିଗରଙ୍କୁ। ସେ ମୂର୍ତ୍ତିଟି ତିଆରି କରିବେ। କାରିଗର ମଧ୍ୟ କିଏ କରିବେ ତାହା ମଧ୍ୟ ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା। ସବୁ ହେଲା ପରେ ରତ୍ନଭଣ୍ଡାରରୁ, ଭିତର ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ପ୍ରାୟ 6ରୁ 7 କେଜି ସୁନା ଅଣାଗଲା ଏବଂ ସେ ସୁନାକୁ ନେଇକରି କାରିଗରଙ୍କୁ ଦିଆଗଲା ଯେ ଏଇଥିରେ ଆପଣ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଗୋଟେ ସୁଦୃଶ୍ୟ ମୂର୍ତ୍ତି ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ। ସିଏ କାରିଗର ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଯେ ସୁନା ଆସିଛି 6-7 କେଜି, ସିଏ କହିଲେ ଆଜ୍ଞା ଇଏ ତ ସୁନା ନୁହେଁ। ଏମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇ ପଚାରିଲେ, ସୁନା ଆମେ ଆଣିଛୁ ରତ୍ନଭଣ୍ଡାର, ପୁଣି ଭିତର ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ଥିଲା, ବାହାର ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ବି ନୁହେଁ। ନା ଆଜ୍ଞା ଇଏ ସବୁ ହେଉଛି ପିତ୍ତଳ, ଇଏ ସୁନା ନୁହେଁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ରତ୍ନଭଣ୍ଡାର, ଭିତର ରତ୍ନଭଣ୍ଡାର, ସେଠି ପୁଣି ପିତ୍ତଳ କିଏ କାହିଁକି ରଖିବ? 1, 2ରେ ସୁନା କହିକିରି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ଯାହା ଯେଉଁଠି ସୁନା ଅଛି ସବୁ ତ କେହି ନା କେହି ଦାନ କରିଛନ୍ତି ନା, ଏବଂ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପୁଣି ପିତ୍ତଳ ଜିନିଷ, ପିତ୍ତଳ ସୁନା କହିକିରି କିଏ ଦାନ କରିବ? ଅସମ୍ଭବ। କେହି ପଛେ ନ ଦିଅନ୍ତୁ କିଛି, କିନ୍ତୁ ମିଛ କହିକିରି ପିତ୍ତଳକୁ ସୁନା କହି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ କେହି କେବେ ଦେବେନି। ପୁଣି ଯଦି ବା ସେ ପିତ୍ତଳ କିଏ ଦେଇଛନ୍ତି, ପିତ୍ତଳ ଏମିତି କିଛି ହୀରା, ନୀଳା, ସୁନା, ମାଣିକ୍ୟ ଏଭଳି କିଛି ଦୁର୍ଲଭ ପଦାର୍ଥ ନୁହେଁ
दुर्लभ वस्तु नुहे जहाँकि पुणी भितर भंडार रखा तेरे जहाँ हो पुणी 6-7 केजी सुना भितर भंडार अणागला रत्न भंडार अणाई कारीगर को दिहला एवं मूर्ति प्रस्तुत है। ये प्राय 1985 मसीहा बेलर घटना। मूर्ति आसला जगन्नाथ मंदिर को बर्तमान मूर्ति जो जगह रहीकि पूजा हवा कथा से पूजा पाइबे किंतु नाटक सेतिकी सरलानी। आपण मैंने अनेक समय जगन्नाथ मंदिर रे जो खबर सब प्रकाशित हुए ताको आपण लक्ष्य करेंगे सबुଗୁଡ଼ିକ गोटे नेगेटिव कारण जो ही हुए कौन गोटा किसी गंडगोल हो किए क्या गोटे मारी कौन गोटे कौटे यही प्रकार कथा सब बेले मीडिया रे आपण देखिए प्रकाशित हुए ये से बाद गलानी। मूर्ति आसी पहुँचला दुई दल सेवायत भितर एते तीव्र है झगड़ा है सी पुणी एत तीव्र है जे श्रीमंदिर शासन व्यवस्था श्रीमंदिर प्रशासक से जी सब थे से निष्पत्ति नेले आकु आ पूजा करवानी आम नहीं रत्न भंडार भितर से थोदेवा कौन झगड़ार कारण से मैंने कहले जे श्रीमंदिर रे रत्न भंडार निकट रे लक्ष्मी पूजा होची सेठी मध्य लक्ष्मी मूर्ति अच्छी छोट हो बड़ हो जहाँ भी अच्छी या व्यतीत श्रीमंदिर परिसर भितर लक्ष्मी गोटे स्वतंत्र मंदिर अच्छी जो लक्ष्मी पूजा हुंती श्रीमंदिर भितर जो भी लक्ष्मी मूर्ति रही पूजा हम लक्ष्मी मंदिर रे जो सेवायत माने दायित्व था से कहले सबू जगार आमे ही पूजा करिवार अधिकार केवल अच्छी आउ कहार नाई जो मैंने जगन्नाथंकर रत्न सिंहासन पाखापाखि से अंचल जो मैंने सेवायत माने पूजा करती जगन्नाथ को सीधा सड़क जो पूजा करती से कहले कस्मिन काले आम एक करदेबुनु मूर्ति जोठी थिला बा जो जगार मूर्ति सुना पातिया लगाई थिला एवं से बर्तमान बदल हम से जगार मूर्ति एवं ए अंचल दायित्व आमर जो मूर्ति पछे हूँ आम ही पूजा करूँ अधिकार आमर लक्ष्मी मंदिर सेवायत माने कहले आमे पूजा करूँ जगन्नाथ पाखे जो मैंने सेवायत अच्छा सी कहले आमे पूजा करूँ मोटामोटी कह गले ये मनीष मनीष भितर झगड़ा चलला बिचरा लक्ष्मी को मूर्ति ता देहरे कौन कले लक्ष्मी साताणी कौन कले बाध्य हो रत्न भंडार काला कोठरी भितर कह गले रत्न भंडार से निबुज कोठरी भितर नहीं रखी दिया गला बास से कथा आउ कई मुहरे आज पर्यंत कई धरू ना कौन पूजा से कहीं अच्छी कहीं अपूजा होकरी लक्ष्मी का मूर्ति पुणी अच्छी एते वर्ष है कहीं समस्यार समाधान हेउ नाही जहाँ सम्यक सूचना मिले जे 25 तारीख दिन आपण मैंने समस्ते जानी बहु प्रतीक्षित श्रीमंदिर गहना जहाँ सब अच्छी से गणति आरंभ हम श्रीमंदिर जो गहना गणति कार्य आरंभ हम 25 तारीख आरंभ हम से राज्य सरकार एवं श्रीमंदिर मुख्य प्रशासक जो मैंने शासन दायित्व अच्छा जो मैंने सब अच्छा से मैंने गला 3-4 दिन है कि बेसी हम से मैंने नाना प्रकार बैठक करी शेष पर्यंत निर्भुल भाव में ये गणा हम से विषय तर्जमा चली सरकार मध्य तरफ देखुं जे जहाँ हवाकू जाऊँची माने जो गहना गणति कार्य हवाकू जाऊँची ता जेपरी निर्भुल हुए से सामान्यतम त्रुटि न रहे परवर्ती समय कई जमती सरकार दोष किछि दियंतु या आखि आगे रखी सरकार मध्य बारंबार यार तदारख करुँच बैठक उपर बैठक हो 1978 मसीह जगन्नाथ मंदिर गहना गणति होता सबुठ आश्चर्य कथा ये 78 रु पुणी आज 2026 भितर गोटे बड़ कथा हूँ से 78 जिते होता से विश्वभूषण हरिचंदन आईन विभाग लोक नीलमणि राउत सरकार विश्वभूषण हरिचंदन मान से दायित्व एवं संजोग क्रमे पुआ होती लॉ मिनिस्टर 2026 किंतु कथा हूँ कौन कि यही जो मीटिंग चली या भितर यही कथाटी उठी जे जदि आमे गहना गणति पाई एते प्रस्तुति चलैचे यारी भितर मध्य आमको देखिया पड़ो
लक्ष्मीकर जो 6-7 केजी सुना ओजन सुनार जो मूर्ति एते दिन है रत्न भंडार अपूजा होकर रही ताकू निर्दिष्ट जगार जो रहा कथा रखा एवं जो माने यही प्रकार विरोध कर समस्त को डाकी आपस मिलामिशा आपस समाधान करा बोलिकी जहाँ यही बैठक में सम्यक आलोचना होती कौन हम कौन ना किए दायित्व रे कौटी मूर्ति तार निर्दिष्ट रूपरेख एपर्यंत अंततः आम पाखे से खबर ना कि आम जो ये खबर जाणिलु जे सुना पातियार खोल जोटा लगाई तादू खंड खंड कुआड़े उभई जाऊँगी एक एवं नुआ मूर्ति तैयारी हम बोलिकी सी 40 सी आसिक 1985 आज आसिले 2026 एत वर्ष है पूजा न होकर से मूर्ति रत्न भंडार अच्छी आम भी बड़ा आश्चर्य हेलु या केवल एति नुहे आउ गोटे कथा केवल अच्छी ये जो हूँ गहना गणति कार्य आरंभ होती ये गहना गणति वीडियो करा सबु प्रकार डिजिटाइजेशन कराउछि जेमती आपण बड़ बड़ लाइब्रेरी की गले आपण केवल बहिर ना कि लेखकर ना केवल एतिकी कहले गोटे मिनिट रे सी आपन को बहीटी आणिक हजार हजार बही थाकर जो अच्छी ता भर आणिक दे दौर 78 मसीह देखा जाइथिला जो प्रकार इन्वेंट्री कराइला से जो इन्वेंट्री लिस्ट प्रस्तुत होता से अनेक प्रकार दोष त्रुटि अच्छी जहाँफल कि आजिका दिन में आपण जगन्नाथ कम व्यवहृत होता कौन सी गोटे गहना कौटी अच्छी कौ आलमारी अच्छी केते नंबर अच्छी तार खातार डॉक्यूमेंट कौन इत्यादि इत्यादि खोजिले पाइबा बड़ कष्ट हम केवल सेतिक नुहे 78 ରୁ 2026 भितर जहाँ जगन्नाथ को सब दान कराई लोक मैंने दान कर 78 कौन गणा होता 2026 रे मेल खाऊँ ना नहीं तार हिसाब किताब कराऊँच गणति कराऊँच किंतु 1978 मसीह 2026 प्राय 47-48 वर्ष है यार भितर जो मैंने सब जगन्नाथ को जहाँ जहाँ सब दान करिचंती सेतरे सुना अच्छी हीरा अच्छी लीला जहाँ कि आपण कहतु अनेक दुर्लभ गहना सब ताधर सब अच्छी यार इन्वेंट्री केबे हम वर्तमान जो मैंने दायित्व अच्छा इन्वेंट्री दायित्व बा गहना गणति कम 78 ରୁ 2026 पर्यंत ये अधिकार दि जाए से मैंने आपको गणवे कहबार कथा जे जदि एते परिश्रम करी एते काम करा जाउची एपरिक जदि असमाहित प्रश्न जहाँ थिला जे लक्ष्मीकर 6-7 केजी ओजन सुनार जो मूर्ति अच्छी ताकू मध्य पूजा करा जिबा पई व्यवस्था मध्य आरंभ होईची ताले 78 ରୁ 2026 पर्यंत जगन्नाथ को जहाँ जहाँ सब दिया जाइथिला तार इन्वेंट्री वर्तमान यही समय कहीं करा जिवो नाही कहीं ना थरे ये इन्वेंट्री काम सरीगला परे पुणी ये 78 ରୁ 2026 भितर जहाँ सब जगन्नाथ को मिली तार हिसाब किताब रेकर्ड प्रस्तुत करने आउ केते जुग केते वर्ष जीव तार ठिकना नहीं एतिकी काम पूर्वर हो पार नथला वर्तमान सरकार जहाँ आरंभ कर थरे काम यही अधारे रहीगला परे बाकी अधक पाई पुणी केते वर्ष जीव तार किसी ठिकना नहीं केवल सेतिकी नुहे ए कथा अनेक जगह प्रश्न कराऊँगी जे जगन्नाथंकर जहाँ जहाँ सब रत्न भंडार रे गहना अच्छी ठीक अच्छी गहना को आजिका जुगरे लोक जाना चाहते से गोटे विराट टूरिस्ट अट्रैक्शन हो पारे गहना आपण आणिकी सर्वसम्मुख प्रदर्शन न करि पारंती किंतु जेहेतु डिजिटाइजेशन होउची वीडियो कराउची फोटोग्राफी कराउची एवं से सुना कि नावे एक कथा मध्य करा जाउची सेतिपई जेहेतु जगन्नाथଙ୍କ संपत्ति देशर संपत्ति सेहित लगी राज्य सरकार केंद्र सरकार आरबीआई रिजर्व बैंक ऑफ इंडिया रो प्रतिनिधि की मध्य सेठी अनुमति देइछंती से मध्य गोटे जो जोड़े टीम कराई गोटे फंक्शनल टीम आ गोटे जो सुपरवाइजिंग टीम से फंक्शनल टीम रे तांको मध्य रखाई यूको बैंक रो 2 जन को मध्य रखाई जे कि परखिबे ये सुना कि हीरा कि ये आउ कौन ताकू परखिबे तांको मध्य कराई एमती स्थिति रे
ଅଠସ୍ତରୀରୁ 2000 ଗଣତି କାହିଁକି କରାଯିବନି? ଏକ ଦୁଇରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସାରା ପୃଥିବୀରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରତି ଲୋକଙ୍କର ଆହୁରି ଏହା ଏକ ମାନେ କହିବାକୁ ଗଲେ ଓଡ଼ିଶାରେ ଆଜିକା ଦିନରେ ଯେତେ ଟୁରିଷ୍ଟ ଆସୁଛନ୍ତି ସେଥିରୁ ପ୍ରାୟ ଅଧାଅଧି ଲୋକ 70 କି 80% ଲୋକ କହିବାକୁ ଗଲେ ପୁରୀକି ଆଟ୍ରାକ୍ଟେଡ଼ ହେଇକିରି ଆସନ୍ତି, ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆସନ୍ତି। ତାହେଲେ ଜଗନ୍ନାଥ ଗୋଟେ ବିରାଟ ଟୁରିଷ୍ଟ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ମଧ୍ୟ। ସେ ମନ୍ଦିର, ସେ ବ୍ୟବସ୍ଥା, ଠାକୁର ନିଜେ ତାଙ୍କର ଗହଣା ଯାହା ସବୁ ରଥରେ ବାହାରେ ଗହଣା ସେ ପିନ୍ଧୁ ସବୁଗୁଡ଼ିକ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କହିବାକୁ ଗଲେ ଗୋଟେ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍, ବଡ଼ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍। ତାହେଲେ ଗହଣାକୁ ସିନା ଆମେ ପ୍ରଦର୍ଶନ କରିପାରିବେ ନାହିଁ ଅନେକ କାରଣ ଯୋଗୁଁ, କିନ୍ତୁ ଯେଉଁ ଫଟୋ ଉଠୁଛି ତାକୁ ତ ଆମେ ମ୍ୟୁଜିୟମ୍ରେ ରଖିପାରିବେ। ତାକୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ମ୍ୟୁଜିୟମ୍ରେ ରଖିଲେ ଅନେକ ଲୋକ ଆକର୍ଷିତ ହୋଇକି ତାକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ଚାହିଁବେ। ଏବେ ମଧ୍ୟ ରଥରେ ଯେତେବେଳେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଗହଣା ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପିନ୍ଧା ଯାଇକରି ରଥରେ ଯେତେବେଳେ ପିନ୍ଧା ହେଉଛି, ସୁନାବେଶ ହେଉଛନ୍ତି ମନ୍ଦିରକୁ ଫେରିବା ପୂର୍ବରୁ, ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ଏଇ ଗହଣାକୁ ଦେଖି ଚକିତ ହୋଇଯାଉଛନ୍ତି। କେଉଁ 100 ବର୍ଷ ପୂର୍ବେ, 1100-1200 ବର୍ଷ ପୂର୍ବେ କିଏ ୟାକୁ ସବୁ ତିଆରି କରିଥିଲା, କ'ଣ ଭାବିକିରି କରିଥିଲା, କେମିତି କରିଥିଲା, ମଣିଷକୁ ଏବେ ବି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ଯଦି ତାକୁ ପ୍ରଦର୍ଶନ କରାନ୍ତା ତା'ର ଫଟୋଗ୍ରାଫ, ତାହା ମଧ୍ୟ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଏବଂ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ବହୁତ ଲାଭବାନ ହୁଅନ୍ତା। ୟାରି ଭିତରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶା କରିବା ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସାଆନ୍ତାଣୀଙ୍କର ଯେଉଁ ମୂର୍ତ୍ତିଟି ତିଆରି ହେଇଛି ଏତେ ଦିନ ହେଲାଣି, ଯେ ରତ୍ନଭଣ୍ଡାରରେ ରୁଦ୍ଧ କୋଠରୀରେ ଅଛି ଯେଉଁ ମୂର୍ତ୍ତିଟି, ତାର ତୁରନ୍ତ ପୂଜା ହେବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉ। 78 ମସିହାରୁ 2026 ମସିହା ମଧ୍ୟରେ ଯାହା ଯାହା ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦାନ କରାହେଇଛି ତାର ମଧ୍ୟ ସମାନ ଭାବରେ ଇନଭେଣ୍ଟ୍ରି କରାଯାଉ। ଯେମିତି 78ର ମେଳ ଖାଇବା ପାଇଁ ଯାହା ଯାହା ଇନଭେଣ୍ଟ୍ରି କରାହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ସମୟରେ ଇନଭେଣ୍ଟ୍ରି ମଧ୍ୟ କରାଯାଉ। 3 ନମ୍ବର କଥା, ଜଗନ୍ନାଥ ଯେହେତୁ ଓଡ଼ିଶାର ଲୋକମାନଙ୍କର, ଭାରତର ଲୋକମାନଙ୍କର ଆନ୍ତର୍ଜାତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଏକ ପ୍ରମୁଖ ଆକର୍ଷଣ, ଏବଂ ଏହି ଆକର୍ଷଣତାକୁ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ଯାହା ଯାହା ସବୁ ଗହଣା ଗାଣ୍ଠି ଅଛି, ଯାହାର ଫଟୋ ଉଠୁଛି, ତାକୁ ମଧ୍ୟ ଏକ୍ଜିବିସନରେ ଲଗାଯାଉ, ତାକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରାଯାଉ। ତାହେଲେ ସାଧାରଣ ଲୋକେ ଲାଭବାନ ହେବେ।